हाँ, जोहार दोस्तों, सादरी हेल्थ टॉक्स में और एक बार स्वागत करा थो। बहुत दिन से राउर मन से बात नहीं कही रहो और एक ठू वीडियो बनाओ बिल्कुल राउर मन के वादा कर रहा हो जॉन्डिस के बारे में, लेकिन समय नहीं पात हो और कम से कम 17 डेज, 17 दिन मैं और शायद वीडियो बनाए नहीं पारबो, काहे कि मैं एखन Covid treatment centre में आहूँ। ड्यूटी हुआ है तो यहाँ हमनी हमनी का फैसिलिटीज नाखे। 14 दिन, कम से कम 14 दिन तो हमनी बाहर निकले नहीं पारबो। जे मन बीमारी मन आहेन, कोरोना वायरस के बीमारी मन आहेन, उमन संगे रहबोई और उमन के ट्रीटमेंट करे के चेष्टा करबोई। साथ में हमनी भी अपने आप के बचाए रखे लेकिन चेष्टा करबोई। सेकर पछे हमनी के टेस्ट हुई ड्यूटी खत्म होल पछे। अगर नेगेटिव हुई होले हमनी के क्वारंटाइन रखबेन। ड्यूटी ऐसा हुई, हमनी के 7 दिन पेशेंट मन के ट्रीटमेंट देबोई। सेकर पछे हमनी के टेस्ट करबेन। टेस्ट करल पछे हमनी के क्वारंटाइन सेंटर में लिखुन राख देबेन। सेकर पछे टेस्ट के रिजल्ट अगर नेगेटिव आई होले हमनी के 7 दिन पीछे छुट्टी देबै और हमनी के फिर से ड्यूटी शुरू हुई। और अगर टेस्ट के रिजल्ट पॉजिटिव आई होले हमनी के कोविड हॉस्पिटल भीतरे भर्ती कर देबेन, बीमारी हिसाब से, डॉक्टर हिसाब से नहीं। तो ये वीडियो बनाकर एक ही एक नहीं और कई ठो मन मतलब है। सबसे पहला चीज़ तो यह पता खोजे, लेकिन यह पता खोजा हो और मन के कि जे रेगुलर वीडियो पात रहा उमन शायद नहीं पाबा और मन। दूसरा, मोरा और मन के हमने के कैंपस दिखाए के थोड़ा चेष्टा करबो। एखन तक ले हमने के पेशेंट नहीं आए बारू, लेकिन अगर पेशेंट्स आए जाबेन होले तो कैंपस में दिखाए नहीं पारबो और सब कुछ तो दिखाए नहीं पारबो। जितना कुछ भी दिखाए बानी, मैं दिखाए पारबो और मैं चेष्टा करबो कि एक तो कोविड हॉस्पिटल के भीतरे आदमी मन के कैसन ट्रीटमेंट करे के व्यवस्था करल आहे। किसुमान बात सेंसिटिव है, किसुमान बात हमनी सबको के बताए नहीं पारिला, तो उ चीज़ मन के मैं नहीं देखाबो और मन के, लेकिन जे भी चीज़ देखाए बानी से मन के देखाबो। तो आवा, हमनी थोड़ा टूर करबो हमने के कैंपस कर। सबसे पहला चीज़ कि कैंपस बहुत ही अच्छा जगह में है। ये हॉस्पिटल बहुत ही अच्छा जगह में बिल्ड करा है। ये हॉस्पिटल नहीं रहे, ये दूसरा काम लगिन एक ठू कैंपस बनल रहे। वो काम के बंद कर को एखन कोरोना वायरस जेहेतु बगरा होते जाते, आदमी मन में पॉजिटिव बगरा निकलते हुए, लेकिन हमनी के यहाँ जगह दे है मेडिकल डिपार्टमेंट के। तो देखबो हमने के कैंपस कैसा है। ये है कि एंट्रेंस। यहाँ गेट खुला है, गेट बंद रहे, 24 घंटा गेट बंद रहे और गेट के सामने सिक्योरिटी आहे, पुलिस एक्शन आहे, हमेशा सिक्योरिटी रहेला। तो ना तो केको ढुके देवी, ना ही केको निकले देवी। गारू, बछरू, मुर्गी, चेंगना केको ढुके नहीं देवी। बहुत ही खतरनाक। और इदगे खुला खुला स्पेस है, खुला स्पेस है, मतलब फील्ड है के बहुत ही बढ़िया नज़ारा। तो हम देखो, इतना है कि हमनी के hospital ward, patient ward माने। और इतना जोन दिसत है, का दिसत है? Female female ward है कि इटा साइड में है। साइड में इटा दिसत है हमनी के male ward, male ward. और ये है कि फील्ड में बाली भरल है। जस्ट नौतुन स्टार्ट हो है और लेकिन सब कुछ एकदम चमकता धमकता रहे नहीं दिसी, मतलब 1-2 दिन में ही सब कुछ ठीक ठाक हो जाई। एखन जैसन दिसाते ऊपर से तो बढ़िया, ज़्यादा बेटर दिसी। और आवाज जाबो इदिके। एखन मैं उस साइड में ले जबो जोन दिगे कैंपस बहुत ही बड़का है। जोन एखन देखली हमने, उटा सबसे पहला पेशेंट मना हुआ रखल जाए। सेकर भीतर दूसरा दिगे भी और वार्ड बनाला है। उदगे थोड़ा कुन घास माना है, मन के और ठीक ठाक करेगा है। चला, मैं और मन के वह कैंपस के भी थोड़ा दिखाई देबो। इटा है कि देखा तारा और मन फील्ड नियर है, फील्ड में घास नियर है। वैसे कादो तो नहीं होला, लेकिन घास आहे। घास मन के दवाई दी कुन मोरा पाइन मोस्ट प्रोबेबली, या फिर अपने से रौद में सूख जाई। और इटा और एक वार्ड है कि छोटका मोटका वार्ड। आवा तो सामने यहाँ लेतरा दिसाते कि पड़ल रहे, लेकिन उटा जल्दी जल्दी सफा कराल हुई। अब हमने वार्ड के सामने जब देखबो का लिखल है, भीतर ढुके लेकिन चेष्टा करबो। इटा है कि ward room G 1 to 14। तो और मन के थोड़ा भीतर लेकुन जाबो। এই যে ভিতরে I গেলি हमनी। बोतल, मैट्रेस, पिलो और सब कुछ नौतुन है कि सब बेड नौतुन है कि यहाँ एखन तक ले केओ कोनो पेशेंट नहीं घुमा है। और इदगे विंडो में देखबो, बहुत ही सुंदर नज़ारा। पेशेंट मन के भी राय कुनिया बहुत ভাল লাগে बिल्कुल। मैं आशा करना नতুन पेंट सब कुछ नতুन। तो हालांकि एखन तक ले कोनो पेशेंट नहीं आए और इटा just reserve ward है कि इटा रिजर्व वार्ड है कि जोन मेन वार्ड है कि मैं हुआ नहीं देखा होने के। मेन वार्ड में हुआ bedsheet, pillow cover, bucket की बाकी भी टेबल सब कुछ अरेंजमेंट कराला है। उसके लिए हुआ हम निकल नहीं ढुके लगी, तो नहीं ढुकलो मैं हुआ। और इटा भी उसने अरेंज करल हुई मसल 1-2 दिन के भीतरे। तो ई लगे हमने के वार्ड। तो हम ध्यान करबो कि हियाँ सिम्टोमेटिक पेशेंट, जोन पेशेंट मन बहुत सीरियस आहन बा, जोन पेशेंट मन में खोखी, तेज बुखार या फिर सांस लगे में दिक्कत होत है, मन के यहाँ रखल नहीं जाए। यहाँ सिर्फ ऑब्जर्वेशन हुई और अगर ऑक्सीजन चेक करबो हमनी डेली और अगर कोनो बुखार किबा अगर माइनर सिम्टम्स है तो मन के ट्रीटमेंट करबो। लेकिन अगर मेजर सिम्टम्स हुई, मेजर सिम्टम्स अगर देखा दी हो तो हमनी मन के तुरंत यहाँ से शिफ्ट करबो। तो ध्यान रखबो कि सब पेशेंट्स मन एसिम्टोमेटिक है काई। और ये है कि किचन या हमने के किचन ना लगे, ई सेटअप त आगे दूसरा काम लगे यूज करत रहें। तो मन जे भी काम में यूज़ करत रहें, मन के किचन है के। तो हमने यहाँ खाना वाना कुछ नहीं बनाइला, हमने के खाना बाहर से आवेला। और एक ठो वस्तु देखाबो मैं तोहनी के। मैं उठ जात हो और एक ठो वस्तु देखाबो। ए ध्यान से देखा, इटा का है के सामने जाके देखाबो। सामने जब होले हमने दिख पाबो। ए दे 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 दे, हाँ, दिख पाता। इटा काटा लगल गाछ, ई गाछ के हमने के बोरो भाई मन ई गाछ के मन पवित्र गाछ बिल्कुल माने ना और ई गाछ के बहुत ही बढ़िया से घारे रखे ना, पूजा करें। और उतना तो ज़्यादा तो नहीं जाना ना, लेकिन वो मन के जाइत में, मन के कल्चर में ई गाछ एक तो बहुत ही सेक्रेट गाछ है के। तो हमने ध्यान रखबो, जखन हमने बड़ो भाई मन संगे रहबो तो हमने जाते ई गाछ के अपमान नहीं करबो। अच्छा, एখাने जे बाथरूम, এটা हमने बाथरूम है के, बाथरूम में जाए कुने हमने वीडियो के ख़त्म करबो। जोहार दोस्तों, अरे कोविड ट्रीटमेंट सेंटर है के, मतलब यहाँ से मन पॉजिटिव निकले पेशेंट्स मन, पेशेंट्स भी बोले लगी हमने मन के जे मन पॉजिटिव निकले ना, उमन के यहाँ रखा गल। अगर उमन में कोनो सिम्टम्स लगे, अगर उमन में कोनो प्रॉब्लम है, सांस ले लेके तकलीफ होइला, ऑक्सीजन लेवल नीचे गिर जाए और दूसरा कोनो कंडीशन है, जस्ट दूसरा कोनो बीमारी हुई, उमन के हमने यहाँ से शिफ्ट करी। यहाँ खाली जे मन में पॉजिटिव निकले है, लेकिन उमन में कोनो प्रॉब्लम नखे, कोनो बीमारी नहीं दिशा थे कतार में, उमन के है यहाँ रखल होइला। तो नौतुन सेंटर है के हमने फर्स्ट आई, माथे में बंद रहे तो हमने फर्स्ट आई और पेशेंट्स भी मात्र अच्छा ना है, लाहे लाहे बाढ़ पाए खबर मिलेगी और चाइल्ड जन आ पाए थोड़ा देरी पीछे तो उसने बाढ़ पाए लाहे लाहे। तो हमने यहाँ एक हफ्ता रहा।